और ईट राजार छोरी राधिका। वाह। म येर कनती म विषय लारो छू। आपण गोरमाटीर इतिहास, बंजारा भास्कर, बंजारा भास्कर एक, अशी तीन पुस्तके छ। तीन पुस्तके छ, पण येरे सामती हमारे जाधव जगन पोतो दिलीप सिगरेनायक तंडा, इंदु सामती हमनेन 21 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। करतानी गोरमाटी ई नाम खूब, म्हणजे को आयो भा आपणे समाजेर माई? गोरमाटी नाम ई को आयो भा? करतानी निवेदन कररे छ, काई हरकत छे, तम जियो कियो, तमने जतरा मन, जतरा जतरा जमे वतरा वतरा तमने कियू म। गोरमाटी। जे गोरमाटी, जेन गोर केते ते गोर। जे टाइमे परिया मार समाज, वाह, शेती पहिलो गेरूरो व्यापार करतो तो। गेरूरो व्यापार करतो तो करतानी मार समाजेन गोरमाटी करन केते सज्जनो। गेरू जो आये छे समाजेर माई, तो मारो समाज ई गेरूरो व्यापार करतो तो। वाह। गेरूरो व्यापार करतो तो करतानी गोरमाटी समाज जेन गोरमाटी कच। अन कोई जना कोई कोई काच कोड़ी घुंघटो गेरूर व्यापार करतू करतू तमार हमार परिया अंग्रेजी काळेर माई वो सत्ता सारू मारे सारू तमने हमने कईक लोक त्रास दिने, कईक लोक मारे, वाह, कईक लोक जपके। करतानी मारी एक एक डोकरी आपणे कोईतरी मारे वाळा छ करतानी काच कोड़ी घुंघटो सीडी, ई मार गोरमाटी। ई मार गोरमाटी, एक काच कोड़ी घुंघटे परिया कळिय की मार गोरमाटीर छोरी छ, नी तो तमार हमार गोरमाटीर छोरी खूब अत्याचार करते ते अंग्रेजी वाळ, तमार छोरीन हमार छोरीन वटान ले जाते ते, वटान ले जानतानी न केर वाते छेनी अशी वाते तमार हमाती भोग मेले छा। वो वात मार गोरमाटी समाज मार डोकरी विचार कीधी की मार गोरमाटीर छोरी माई अतरा वेला पडरे छ। वाह। करतानी मार गोरमाटीर छोरी केते ती वर कना वळखाणी आय। हा। करतानी काच कोड़ी घुंघटो सीडी अन ऊ काच कोड़ी घुंघटो बणाई अन शेती पहिलो। वाह। अन ऊ तो ऊ बणाई, पण शेती पहिलो पेनार डोकरी आज भी देखेच आपण आत खणावच, आत खणावच, आत खणा मेलीच, खणा मेलीच। करतानी ऊ डोकरी जकोण ये गोरमाटी छोरीन, ई मार गोरमाटी छ करतानी पहिलो खणाई ती। वाह। ई छोरी मार वळखाणी आणो, ई मार गोरमाटी छ करतानी पहिलो खणाई ती। ऊ खणाई तू पहिलो चालू छ करतानी आप खणाते आरे छा, खणाते। अरे अच्छा। हा, करतानी गेरूर व्यापार करते ते, जनाती आपणे गोरमाटी कच, गोरमाटी। कच। करतानी साधु संत परमात्मा के सज्जनो, वाह। क्षणोक्षणी याची करावा विचार, तराविया पार भवसिंधु। शाबास। नट करतानी भाग्य जन्म मळोच, आवाज छोडा। नट करतानी भाग्य जन्म मळोच। वाह, वाह। कना काही वेळ यांच्यासारखा आवाज दे। हा, हा। जीवन असो दिनो छ। शाबास। ई 3.5 हातेर नरदेह छ। वाह, वाह। ई कना काही वेळ जाय केतु आईनी। आईनी। म वन शिकार रमतो रमतो पाणी तरस लागी। वाह, वाह। नानकीस कुटिया दखागी। हा। अन ओ झुपडीर कन चलो आतानी। हा। झाला राणी निवेदन कीदो झा बाई। वाह। ए बाई। शाबास। मन एक लोटा पाणीच काही the. The, the. ना झाला राणी केरीच बाबा। हा। तू जू आईची जू चलजो कलागो। वाह, वाह। घरेर माई राधिका सुती वेरी छ। शाबास। मनक्यार मुंडो देखूनी करतानी तांडो छोडतानी जंगले मान बेटी छ। वाह। पाणी तो मळेज नी। हावा। पण आईची जू होटो चलजो, होटो ज। चले आजो। पण पाणी दिनी कोनी, पाणी दिनी। कोनी। पाणी दिनी कोनी, पण छोरा आये लागो, जाये लागो, जंगलेर माई फरे लागो, वाह। पाणी ती व्याकुळ वेरो। हा। पण येनच कच, भारी उंडो तारो इतिहास रे बंजारा। भारी उंडो तारो इतिहास। भारी उंडो तारो इतिहास रे बंजारा। वारे, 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 वा। भारी उंडो तारो इतिहास। भारी उंडो तारो इतिहास बंजारा। भारी उंडो तारो इतिहास। देखेला, छोरा फरे लागो, वोन देखे लागो। ए मनेर माई आयो विचार, आयो विचार। ए भिया, मारी ऊंडो धारो इतिहास। भारी ऊंडो धारो इतिहास। भारी ऊंडो धारो इतिहास। भारी ऊंडो धारो इतिहास। ओ, भारी ऊंडो धारो इतिहास रे बणजारा। वा, वा। भारी ऊंडो धारो इतिहास। वा। तम हम सादा छेनी रे गोरमाटी। छेई रे। तमने स्वयं एक वात के दिनो मा। ऊ गोरमाटी तम हम छा। शाबास। बद्दी दिदी देखरे छा। वा। ये व्यसनेर आदी लागतानी बाजू वेजारे छा। हाव। अन कधी कधी देखरे छा। हाव रे भिया। शिक्षण छेनी, अनाड़ी वेरे। वसंतराव नाईक को कच गंगा वेवरीज हात धो। वा। काई को? गंगा वेवरी। वसंतराव नाईक को गंगा वेवरीज कलागो, हात धो, मारकन धोळो कागद लाव, ओन काळो कर दूचू, तमार जिंदगी सुखेर माई, जिंदगी सुखेर माई। कोई कोनी सांभळे। वा। एक एक डोकरी डोकरा कैक शाळा मांगलिदे, कैक देशी दारू लायसन मांगलिदे, कैक स्वतः नोकरी रेगे, कैक दुसरे नोकरी रकाळा के। वा। एक एक डोकरी डोकरा आणि एक एक कळो कोनी। गंगा वेवरीज हात कशेन धोवा कला? हा। हांगोळी कर लेतानी धोती काष्टा माते भिंजान चलो आरे, चले। आरे। कळो कोनी जेन। वा। अन जेन कळगो जेन मळगो। शाबास। जेन कळगो जेन मळगो। जेन मळगो। हानुज करतानी छोरा ड्युटीन मुंबईन र। वा। छोरा ड्युटीन मुंबईन र। आप कळी कोनी वात केरो तमने। शाबास। विषय काई नादान छेनी। छे, छे। विषय पसरगीज, पसरगीज हानु। वा। भगवानेर साई शास्त्र 18 पुराणेर वेद करतू करतू शेषेन दी जीभ वेगी कस। वा। तरी ओर वर्णन हुयो। आहा। तो तमार हमाती विवाळो छो? वेई नी रे भिया। तमार हमाती विये? वा। विको हुकम कर। अतरा कतरा केती? विको। शेषेन दी जीभ वेगी कस। शाबास। तरी ओरो वर्णन हुयो कोनी कस। वा। तमार हमाती वेजाय? हा, हा। भोकण्या भाकणाती? हाव नी, वेई नी भिया। वेजाय काई? वेई नी। तमार हमाती काई वेवाळो छ ओर वर्णन? हाव। वेई नी मामा। शाबास। छोरा ड्युटी। ड्युटी। पण डोकरा अनाड़ी मुंबई चलगो। वा। बेटा घर जातानी रेगो। छोरा परबाती उठगो बा। बा। इदे संडास बाथरूम छ कला। शाबास। इदे किचन छ। अन तार बोडी कला ड्युटीन सब, बोडी स्वयंपाक मैपाक कर नाकीन ड्युटीन चली गी। वा। मग कळी कोनी वात जेर केरोच भेना। अन छोरा केलागो बा। बा। इदे म ड्युटीन जारोच कला, पण तार बोडीर आंग म 2 वाजता आऊचू। हाव नी। अन तार बोडी कला सांज 5 वाजता आवच। वा। तोन बाटी भूक लागी तो खाल। खाल। अन इदे बाथरूमेम संडास कर द कला। हा, अन आराम कर कला। अन आराम कर। वा। डोकरान ई वात कळीच कोनी। कळीच कोनी। म्हणजे अनाड़ी मनक्या। हा। काई कळेवाळो छ। वा। साधारण मनक्या ऊ। हाव नी। भोळो मनक्या। वा, वा। डोकरान परबाती उठते उठते संडास आरी। आरी। पण डोकरान आदत परली पार जाऊ। हाव नी। झाडी झोपडीम बेसेवाळो मनक्या। मस्त बीडी पीवा। हा। अन कोणता जावा। पटारे बेसेवाळो मनक्या। पटारे बेसेवाळो मनक्या। हाव नी। ओ चिकणी फरशी कशेन हांगळी आयो। वा। अन सीट बेसेर कर मेलो। हा। ओन बेस तू कता आव ना। वा। डोकरा मग बाथरूमेम जाव। जाव। अन बार आव। बार आव। ये आपल्या बेसू तरी कू। हा। हांगू तरी कू। वा। डोकरा विचार कर। ये पर बेसू तरी कू। हा। अन कांजू तरी कू। डोकरी। ई वात वेरी साहब। ई वात वेरी साहब चालीस बेन के बा। शाबास। हा। डोकरा विचार किदो। बाथरूमेम जावन बार आव। वा। याडी, मार बेटा कू हांगतो ये भाई पर। हा? काई जमानो वेगोच भा, नकली जमानो वेगोच भा कलागो, डोकरा विचार कर, पण डोकरा पेटे मायरो थमरो कोनी। आहा। कन्ना बार पडू केरो। हाव नी, चक्की चालू नी। कनेसी मेंग कापड दकाय। दकाय। डोकरा केदनो मेंग कापडे मुरखा नाकलो कला। हा। मस्त मेंग कापडे मुरखा नाको। वा। मस्त मेंग कापडे माई भर नाको। भर नाको मंगळवार, बुधवार। कमीत कमी आधो किलो। तू मापेन गो तो काई? मग का कलरी कोणची कोण वात केलो? वा। भर नाको डोकरा। शाबास। भरतानी, डोकरा केरो ऊंचेती जर फेको। हा। तो हेट लोक छ कला। हाव नी, मजलाप घर नी। मजलाप घर ऊंचेती फेको। हा। हेट लोक छ। शाबास। लोकू पडिये। हाव नी। तो मन काई किये कलागो। वा। डिटो, डिटो, डिटो। हा। नेमकाच लाईट गीती। हाव नी। ओन फॅन दकागो। दकागो। ओटान फॅनेम अडका नाको। अडका नाको, बंद फॅन र लाईट चलेगी। लाईट चलेगी, बंद फॅन र, फॅन पंखार माई आटा नाको। वा। अडका नाको पडदार माई। अन डोकरा आराम किदो। हा। अब डोकरा आराम करेरो, लाईट आयरो। आयरो। अन पंखा फरेरो। फरेरो। गर गर पंखा फरो। फरो गर गर। गर गर फरते सारी भीत इकडून तिकड, तिकडून इकड, शांताबाई। वा। छोरा 2 वाजता आयो। आयो। घरेम पग मेलो। मेलो। छोरा केलागो बा। ई सेंट कतेती वास आरोच र? घर मुकुट मुकुट काई गंधारोच कला। वा। ई ई वात वेरी छ भेन जगेमा। वा, वा। ई वात वेरी छ आब। गर मुकुट मुकुट काई के बाप के लागो, बेटा। बेटा। काई को लागो, बोडी छेनी। छेई। मन संडास आई के लागो, तम पण बेसन हांगो छो जे पर्या मन हांगणी जाई कोनी केला। वा। म मेंग कपडेम हांगो नी, पंखा माट काय केला। हा, हा। बाप रे केला, मार घरेवाळा ताणी मार बापेन काई के उचल्याच करन के दिये केला, मार बापेन भांडिये। वा। जल्दी धाटो गो छोरा, म्युनिसिपालिटी वाळे घर धोयेवाळो रेनी। आवनी, आवनी। वंदून बलायन लाय भा केला, तमने एवढी 20,000 देरे छ। हा। म 25 दूचू पण जल्दी चालो केला, मार बाई आईनी जे रांग। वा। अन मार घर धो के लागो। शाबास। म्युनिसिपालिटी वाळा काई 5,000 आगाऊ मळ रे, केन चले धाटे आय। हा। अन आताणी घरेम दिटे। दिटे। आताणी घरेम दिटे। हा। छोरा के लागो। हा। इदे ई घर छ बा के लागो। वा। अन ये घरेन के लागो धोयेर छ। छ। म्युनिसिपालिटी वाळो के लागो, बाबा, तू मन 25 दिनो छी। वा। एर माई काई भाग छे? छे, छे। तू मन 25 दिनो छी। ये माई काई हरकत छे? एर माई काई हरकत छे? वा। पण म तोन 40 दूचू। हा। ई हांगेवाळो प्राणी कुणसो छ मन बता। ई माटी, ई माटी हांगोच कुछ कोण बता कला। वा। ऊ पग कत मेलो। अन ढेकरो कत चेको कला। वा। ई गती वेरी जगेर माई। शाबास। काई कु? वा। कु तो मा मरी जा। हा। अन कु तो बाप कुता काई जा। वा, वा। जस वात वेरी जगेर माई। शाबास। करण गळो। छोरी ढावलो करती ती, ढावलो करती ती। वा भाई बोल। ढावलेर माई नायकेन सेराती ती, कारभारीन सेराती ती, टांडेवाळेन सेराती ती। ए भिया। अब डीजे पर नाची। ए, थांब रे, बजा मत। वा। वेगो। कमी नाचीच काई मार नरवेली? शाबास। परगाळ। अब काई तू नाचीच काई बजा? रेगो। प सत्य वाते पाणी फरगो नी। वा। सत्य वात रेगी काई जगेमा? नी बा रेगी? हा। छ काई सत्य वाते जगेमा? पछ काई केर साहब? वा। सत्य वाते पर्या पाणी फरगो। शाबास। तम सती वाते को जगेर माई? वा। ई वात टिकेनी, एक लोक रेनी, निकळ जाओ। पेनार छोरी ढावलो करत 4 वाजता। 4। से लोक सुत। पण वो छोरी ढावलो मार टांडेरो नायक सांभळ। सांभळ। टांडेरो नायक सांभळ, वो नायक, नायक, नायक सांभळ। गोदडीम रोव। तो गोदडीर माई रोव। गोदडीम रोव तो 6-6 महिना गोदडी कोनी सुकाव। काई लबाड बोलच बडा, दसेक तरी लबाड छोड नी तू। अरे खर वात जगत नी बाबू। 6 महिना कोनी सुका। जना बरसाते वाया वेतो तो नी। नायक 1200 ढावलो सांभळे। बरसाते बी दादा। चारी वडीन बाई मनक्या बेस जाव। वा। अन आदी वसाव नरवेलीन बसार नाक। शाबास। अन देख मार गोरमाटी ढावलो। हा। अन देख मार छोरी कवडी संस्कृती बोली। वा, वा। कळी वात? हा। काई की छोरी? हा, वा। ए या, काळो कोट नीलो भयो। अल्लारती करच नी तू, मन काई देख रोजी। काई की छोरी? वा। देख, देख। हसली दे आपण। आव। फ्लोर माईर वात काढो तम। काढो। काई की छोरी? ए या, काळो कोट नीलो भयो याडी। थांब रे। रोई। करती। ए या, आ ओई, आ कुंडेमा, आ झिमऱ्या, आ माचळेरी, आ जाळे फेको याडी। काय थांब। काय की छोरी? हा। ए, आ ओई, आ जाळेमा, आ नानी मोटी, आ माचळी, आ फंदोगी याडी। वजी की छोरी। वा। देख संस्कृती गोरमाटी। शाबास। वजी की छोरी। वा। अये या, आजू ये जे, आ तारी आयान भोरी, आ नादावने, आ लाडली, आ जलमेती, आ फंदावगी याडी। करत नी नानू लारती आकळा आकळा रोच नी। अब आव ढावलो। आव जा। छ ढावला आबू। वा। बस काई बोलू इतिहास। कमलाबाई बोलच। हा, जुनी जुनी दादी बोलच नी रातेरी। नी विष्णू भिया, छ बात है अब। वा। छेनी रे। छेनी बात है। वा। बस वो तो बात। देख मार परसराम बापू कजू। वा। ये छेनी केनच मार दुकान चालू, बराबर को तू। वा। करेक्ट को तू। पण आज भी शाबास। ये वाते रेगी कोनी आप। हा, हा। अब वाते रेगी वो। हा। करतानी म कूचू तमने जनार काळेर माई। वा। हम नानकीस बात कूचू। जनार काळेर माई। हा। तारी मुंडो तारो इतिहास रे बण्या। तारी मुंडो तारो इतिहास। तारी मुंडो तारो इतिहास रे। वारे, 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 वा। तारी मुंडो तारो इतिहास रे। ए, मोटे भाई रो वाया वेतो तो, वाया वेतो तो। बोल, बोल। ए भिया, नानक्या भाई न जागा कसे न देतो तो, कसे न देतो तो। भाई बोल। रे मालेला रे फराणी। तारी उडो तारो इतिहास। तारी उडो तारो इतिहास रे बजारा। हा, बारी उडो तारो इतिहास। हा, जना मोटे भाईर वाया वेतो तो। वा। तो नानक्या भाईन ओर बराबर डाग देते ते। दिने, दिने। छनी चालू छनी आपणे। हा। मन दिने नी। मार वाया वेतो, तो हमार बराबर विजून डाग मळो। मळो। का दिने नानक्या भाईन डाग? केन मालम, तू महाराज छी गो महाराज। कसे करता दिने नानक्या भाईन डाग? वा। ई गोरमाटी मालम छ। ई मार गोरूर माई छ। शाबास। ई मार समाजेम छ। वा। मोटे भाईन वाया व जना नानक्या भाईन डाग येर कारण दिने। वा। अचानक करता मोटे भाईन काई करता काई वेजाय। वा। तो मोटे भाईर बाई मनक्या नानक्यान दे देणो म्हणजे घुगरी घाल देणो, घुगरी। घाले आणो। पण आप घाल रे छे का? ए, हम तो डीजे बजाएंगे, गाना लगाएंगे। छ का अब बात? पुंगी बजाएंगे। थांब रे तू। शांताबाई गाना लगाएंगे, केसा और फुगे लगाएंगे। छ बात अभी? अबेर गाना। जनार काळेर माई घुगरी घाल दिने, दे दिने। डपडा पाया जनार काळे। अब डीजे। बांगो, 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 महाराज चंडी मांगो। ए। गाना खराब है। ई बात रेगी जे। वा। करण कूचू म। शाबास। से बुडतो चालो। हा। समाजे माईरी वाते से बुडती चाली। चाली, चाली। ये वाते जतन रकाडो। रकाडो। ये वाते कामी छ। हा। ये वाते आपणी छोरीउन शिको। शिको। बेटा, तमार हानु हानु ढावलो वेतो। वा। तमार नुनु ढावलो वेतो। वेतो। अब अनु छेनी, दसेक ना मस्त लेले लागी 90, 90। हा। मनक्या खपकाय जकोण खपकाय लाग, बाई मनक्या खपकाय लाग। हे माते पेला पिये दर। कधी कधी खपकातो खपकातो वो डीजे कूचू, मैं नाचूंगी, नाचूंगी, मेरे मैं। अनु चालू छ जगेर माई, केन काई केवाचा विष्णु भिया जाय तर छ जकोण ठीक छ। अन मार वाया माया बंद को कांडली कन म्हणजे विष्णु भियान मालम छ। जगेर वच काई तूज वाया किदो छी काय रे? ये काई नूल लिया है काई? अनु कोनी, म्हणजे म आपणेनच कूचू विजू, म्हणजे के प्रेम कुनी। मार वाया माया वेगो, 6 वाजगे है। अन मार सासून के बाई कलागो, जमाईन एक लोटा पाणी द। अन 6 वाजगे, आपण वाट लगाडा कला, दन डूब जारो छ। अन सासू एक मार कन आवगी। वा। अन एक लोटा पाणी मन दे दिनी, मार ई दस्ती हानू रत। ई रीत तमार सामू सब छे। हमार सामू आज भी छे ई रीत। म्हणजे जमाईन सासू एक लोटा पाणी जमाईन देणो। देणो। अन माथे पर दस्ती थोडा होटो सरकाणो। सरकाणो। ई रीत मार सामू छे। अब तू कशन मेलरो छी? म पक्को अब लोटाई मळेनी। थांब रे तू। टोकणोई मळेनी। म पक्को ध्यानेम रकाड मेलो। हा। मार सासू आवच। आवच। अन मन एक लोटा पाणी दच। अन लोटातीच खपकावच। म पक्को ध्यानेम रकाड मेलो। हा। मार सासू मन दच मको। दच, दच लोटातीच। मस्त पिढ्या उभरगो। उभरगो। अन मार सासू एक लोटा पाणी मन दे दिनी, बाई सुरेखा। हा। आजो कला जमाईन एक लोटा पाणी द। अन खपका कलागो। थांब रे। भोकन्या। खपका म्हणजे जमाईन मारच काय? पछ काय लोटाती मार रीत छ। हा, तीन मेले याडी, परती देखनी, कपाळ्या कन काळो रोस। तो जमाईन एक लोटा पाणी द कला। वा। ये वात म सांभळो, तम सांभळो तो ध्यान दे। हाव नी, हाव। जमाईन एक लोटा पाणी द कलागो। वा। अन मार कन एक डोकरी हुबी ती। हा। हमार डोकरीन मालम। हा। ई जमाईर गदड़ी पकड़च। पकड़च, पकड़च। एक एक बाई मनक्या दसेक खान रोले छोड देणो। हाव नी, हाव नी। एक एक बाई मनक्या लांबणी लगात लोन मन पटीम बापू। हा। दसेक खान रोले बेस जाणो। हाव नी। दसेक खान रोणो जगे रीते ती। मार सासू गदड़ी पकड़ लीदी। तुट जारी ती मार गदड़ी। हाव नी। हा। भजन बोलेर कामी कोनी येतो। हाव नी। हा, असो असो रोणो रच काई? हा। मार मन एक लोटा पाणी दे दिनी, म पीलदो। हा। दो आंकीन लगा लीदो, एक कळ पीलदो, कळो कर लीदो, डोकरी मार कन हुबी ती डोकरीन दे दिनो। देना को। अन मार सासू गदड़ी पकड़ लीदी। हा। अब गदड़ी पकड़ी, दसेक खान रोई। रोई तो रोई कुरो हे। लाडका। वा। हमारी लाडलीन। हा। एक कळ होतो। शाबास। एक कळेनी लाडका। काई के दिय तोई। हाव। तारे पेटे म घालना। वा। समरता। वा। कर रे लाडका। डोकरीन को म छोडानी। छोडानी है दादी। डोकरीन को म, हा। कुचल रो, छोडानी। छोडानी है दादी। ओ डोकरीन को म छोडानी। छोडानी है दादी। पण उ डोकरी छोडा, उ डोकरी छोडारी कोनी। वा। उ किम रोरी मालम का? हा। अब घुंघटे माईन रो जकोण, उ किम रो जकोण दकाई नी। हा, हा। तो छोडाय वाळी देखणो, वो घणी आची रो। हा। मुंडो इकडं हाच करो। करच, करच। उ किम करी मालम? हा। ओजी केरी म्हणू डोकरी। हा। मन वजी केरी मार सासू। हा। लाडका। वा। बाटी रे कोळेन सासी पणायेन। हा। मारी भावलीन। शाबास। कोनी सासी रे लाडका। का? ओ डोकरी को छोड रे दादी। कोनी हमार विचित्र वसो। हा, भारी मोठो झालो इतिहास रे बढिया। भारी मोठो झालो इतिहास। भारी मोठो झालो इतिहास रे बढिया। वा रे, वा रे, वा। भारी मोठो झालो इतिहास रे। हा। पछ मन नाम छोडेनी मार सासू। वा। ओ डोकरी कुम छोडा कतो छोडारी कोनी, म काई किदो खतरा सांभळू वरो। शाबास। लडका, लडका। हाव नी। हा? वा। दन डुबतो आवगो, 7 वाज, 6:30 वाज गे। हावनी। मस्त ओन बोले दिनो। बोले दिनो। मस्त ओन बोले दिनो। शाबास। आणि असो मुंडी हातेन वटाय, मुंडी हेटेन मस्त निकळगो न डोकरी पे हात मेलेन घर डिगर्या। वा। नेले नरवेली लेलदो। लेलदो। पु। पु। मार गाडी रे। दादी आटे गियो त। दादी आटे गियो त। मार सासू डोकरीन केरी। हा। लड़े का। वा। उतरान तो हिमायतनगर डिगर्या म। शाबास। मारी लाडली ना। हा। इस्लामपूर टच वेगो। शाबास। काई के दिय तोई। वा। मस्त घर आवगो, अरमाली काढ नाको, फ्रीज काढ नाको, कूलर काढ नाको, गादी नाक दिनो। हा। मार घरे साम मुंडो करन बेसगो, होटो मुंडो करन बेसगी, मस्त सेवा में दे दिने खालदो। वा। अन डोकरीन केरी लड़का, डोकरी लड़का कतराक सांभळी। हावनी। हा, वर घुंगटो पाडीन मतान मार सासू पे हात मेली। हा। अन डोकरी वरती की। हा। मार सासू केरी वन लड़का ना डोकरी कु केरी। हा। ए बाई, ए। वा। म तार जमाई छे। बाजू नी पूछ बाई, जमाई। पूछगो। पूछगो कला करे। हा। सोगो ही एक लागो, तू काई लड़का लागारी छी कला। हा। मार सासू मन फोन लगाई। हॅलो बाबा, कशे छ मोनी? हा। मामी 3 दने नींद जेरी टरसुती छन, कशे काई छन, तम कनासी हात सोडे मको। वा। जनाती मार सासू मार कन जाय नी। आहा। जबरीती जाऊ छू आम मळके। हा। मळे नी। मळी नाही बाबू। कारण कु समज बा। हा। समज जावा, कुणसी वाते समज लेलो। शाबास। ई कारण र पेनार। वा। पेनार कारण ई र। वा, वा। मोठे भाईन डाग, मोठे भाईर वायार माई नानक्यान डाग देते ते कारण ई र। हा। पण आज समजरी कोनी वात। शाबास। समजन लेरे कोनी। कोनी। वतराज कोनी। हा बा। पेना मार गोरमाटी होळी र। पेना मार गोरमाटी होळी रमादे दे, दवाळी रमादे दे, बाग रमादे दे। ए, पेना मार गोरमाटी होळी रमादे दे, दवाळी रमादे दे, फाग रमादे दे। होळीरे माई भोजाईन भांडते दे, गाळी देते दे, काई बी बोले दे। ओ भोजाई रिसा कोनी किदी रे पराणी। बारी उंडो दारो इतिहास। वा रे, वा रे, वा। पेना मार गोरमाटी होळी रमादे दे, फाग रमादे दे। वा भाई वो। होळीरे माई भोजाईन भांडते ते, वो गाळी देते ते। वा, वा। पेनारो देवर वो भोजाईन वटान लियावन, वटान डायाम किचडेम फेक दे। शाबास। घरेर बाई मनक्या कनाई कोनी की। वा। घरेर बाई मनक्या कनाई भांडी कोनी। आहा। आप फेकन देख नी। आप फेक। वा। आप फेक फक्त। फेकच मत। हा? फक्त बोल। हा। फक्त बोल तू। वा। 498 केस करत तो पण। बोल, फक्त बोल। हा। बोल नी तू बोल। पेनार देवर काई देखतो तो कोनी, कवाड काढ। वा। वैनीर वटान पटको डायाम फेक द। वा। आ फेक नी। हा? घरेर कुकुच। देखरी छु म। वा। परगाळे होळीती देखरी छु। हा। तारणो रो काई चालरो। शाबास। मारो इरेणो वैनी आब। वा। म इरुनी। हा। फेकू कर तार भोजाईन, फेकू कर तार भोजाईन, फेकू कर। ई वात छ। वा। पेनार बाई मनक्या कनाई सक कोनी पकडी। शाबास। पेनार बाई मनक्या कर, पेनार भोजाई कनाई देवरेन भांडी कोनी। हा, हा। फक्त बोलवान तू। हा। पोलीस ठाणेम जारी छी या दादा, दादा। तू कसेन टांडो पकडो छी वागा? हानू करते निकळरी जा। हा। रेगो कोनी? शाबास। केनी आचो केरो सुद्धा रेगो कोनी, रेगो? कोनी। आचो करेन जारो वीज भिया। हा। तू लोकूर आकीम जर आवाजाईस नी, लोक पटकून याची पकडन घालदस। शाबास। असे लोक छ जगेर। छ, छ। यदि केरी आचो करेरो सुद्धा रेगो कोनी, रेगो? कोनी। अति डर लागे लागो मन। कसे? समाजेम फरेर। घर लिकणी बचा। येंदून कसेन जगा लबाड कोनी, चार स्टेट फरगो म। चार स्टेट। आंध्रा, तेलंगाणा, खानदेश। पाकिस्तान। पाकिस्तान? आपण जाऊचा। म जाऊनी पाकिस्तान, पाकिस्तान। 25 दने रेटच तेरवी करन आयचा मया बीबीर। हमार बापू जो को तो परसराम बापू लबाड कोनी केरो, ये वही माई। वा। म अतरा फरियू केन। हा। ये वहीर माई। हा। तमारा अतरा दर्शन मळिये केन मन बी कोनी वाटो तो। वा। कई महाराज, कई महाराजणी, कई कई वेन चले गे। तरी पेट धापो कोनी तार। सावित्राबाई, भारतीबाई, नीलाबाई, कई कर्नाटक जान डिगर्या म। हाव। कर्नाटकेर बी लोक अतरा सुंदर छ। हा। खूप काई आनंदेती भजन सांभळछ। कर्नाटकेर माई आगाऊ भजन सांभळेनी। सांभळेनी। विषय लगा दिए विष्णु भिया, तूई जामेलोची। विषय लगा दिए, पुराण लगा दिए, रामायण क, महाभारत क, शिव पुराण क, गरुड पुराण क, मार्कंडेय पुराण क, असे 18 पुराणे माईती एक पुराण दे दच। वा। अन दोई भजन्या उपरा चाललो। वसेच वो। किडा छ वो किडा। हा। मार गोरमाटी काई साधा छेनी रे। छेई रा। तम काई अनाड़ी छेनी रे। हा, हा। तम खूब अज्ञानी छेनी तम। वा। खूब ज्ञानी छो। शाबास। फक्त एक दूरेती महाराज बलाणो। हा। मिठी बोबडीती दसेक सांभळ लेणो। सांभळ लेणो भा। ईच किंमत छ करताणी। हा। ईच वात छ तमार मुंडी आंग। तम ज्ञानी छो। हा। करताणी मा बे लगस बोलो, वजी देवीदास भिया बोलच। वजी वल्लारती म बोलू छु। भिया बेटो रोज वरी भजन सांभळा। अन वजी म वल्लारती बोलू छु। वा। हा? वन बी चान्स दा, वही बी आयच। पछ हमारे विष्णु भिया बी बोलिए एक दी भजन। करताणी बोलता बोलता शब्देर शब्द वे जाय। वेगो विय, म तमारो बेटा, तम मार याडी बापासो वंदन करताणी, लगेच देवीदास भिया ताणी भजन करिये, वजी ओरलारती आदेत आशीर्वाद वजी म भजन बोल्यालो छु, सेन वंदन करू छु, सेवेताणी हानू सांभळ्या। आजो आजो रे, आज रे करिया मारे हो रे। ए बाया, बाया। शाबास। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवाभाया।